आराम तै, आराम तै। चल बैठ जा, दांत पाछे पाड़ लिए। चल। ये नाखून काटे कोनी, इतने बड़े बड़े बधा रहा है। ये तो मन्नै कह, माड़ा खाण पीण का ध्यान कर लिया करो। चलिए, चले, काट इसमें तो। यो 10 वाला काट दे, फिर 15 वाला घाल दे। चल, घाल दे भाई, घाल दे। आराम तै। घणा हंगा हो रहा है। कर ले भाई काम, के करा हाल? मैं तो न्यू ही घूमण आया था। भाई, घोड़े रेस में गधा के काम सै, अपनी दिहाड़ी मजदूरी क्यों ना कर ले? घणे बड्डे बोल नहीं मारया करे, न्यू कह्या करे समय करा दे, नर के कर ले। जितना बोझ तू उठा के चौड़ा हो रहा है ना, इतने बोझ की कुंडी सारा दिन ढोऊं मैं। सिर पर ढो है, यो हाथ ठाणा पड़े है। कितना वेट मार दिया था? तेरे तै ज्यादा तो मार ए दूंगा, और मन्नै बेरा कोनी। मेरे तै ज्यादा मार दिया के? घाल दे रे वेट इसका मदद से तुसी, ये भी बेरा लाई जाएगा। बोल, खागड़ का बासड़ी कूदण लगी। मार, मारे। छोटू, सत्ती सत्ती और घाल दे दोनों बळ नै। जब कांच लिकड़े तो कौन समा होगा? हम चाम की जूती भी कोन पहर रहे। वो तो टाइम बताओगा, एक बार घालण तो दे, कांच किसके लिकड़े है। घाल दे भाई, एक डटा है, ले, मन्नै दे या, और एक पर घाल दे। घाल। आ देखिए मेरा भाई, दोनों बळ नै हाथ ला ले इसका परली बळ नै, काम में खा अपने सर हो गयो। ले, इब तू मार। बेबे वर्गा मुंह कर लिया, मार। ये तो कर दिया छोकरा। बराबर में भाई, वेट की तसल्ली कोनी होंदी। पवन, नमक स्वाद अनुसार अर बात औकात अनुसार करया करें। इब तू आड़े बैठा रहिए, मैं चाम की जूती ले आऊं। ना, चाम की जूती ना ल्यावे। 15 दिन का मन्नै टेम चाहिए, तेरी मरोड़ जरूर काढूंगा। ठीक सै, दे दिया 15 दिन का टाइम भी। जो उगदा ही नहीं तप्या, वो छिपदा के तपैगा? देख लूंगा के धरती भीड़ी करे तू। तपै भी गा, आ तेरे मुंह पर चौंधा ही मारेगा। जा हो ली शर्त 15 दिन की, तेरे तै ज्यादा वेट मारूंगा। ओ वाह कर लिए खचरा। वेट काढ भाई, यो देखना यो। काढ दे। बड़ा बोल बोल गया। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। अरे सुनील, मसाला पतला है भाई, थोड़ा टाइट कर। और ढीले चाल रहे हो भाई जमा, नू तो सांझ तक 500 ईंट लाओगे यार। हम मिस्त्री काली टाइट कर दिया मसाला, पानी घणा पड़ गया था। लिया भाई लिया। ल्या भाई, ले। बाबू। हाँ भाई। ए उरै आइयो, मन्नै काम सै थारे तै। अर आड़े तै बता दे ना, मैं नीचे आऊंगा, फिर पैड़ पर चढ़ूंगा। कोई बात इसी भी हो जाया करै जो एक्कड़ वास्ते बताणी पड़्या करै? एक बार आ जाओ नीचे। आया भाई आया, काम ना करण दियो। एक आधी ईंट मैं लगा दूं इतने। डट जा, जिद मिस्त्री बनेगा जिब बता दूंगा। ईंट पकड़ाई कोन जांदी इस पा। डोली चुनेगा यो। अरे भाई, यो आ रहा ना घर तै। हाँ बोल, के कह था? बाबू, जो ऊपर ला रहा थारे गेली, उसनै माड़ा खैंच के लियो। तेरे के दिक्कत होगी? तू नू कहण लाग रहा, उसती खैंच के लिए। दिक्कत सै बाबू, आज मैं सवेरे बेट मारूं था अर मेरे जिद्दी बांध ली। हाँ, मेरे तै फालतू मारया। अब मन्नै इसनै सरीत मार ली। इसनै है ना, काम मन्नै तोड़ दे। चिंता ना करे, समुंदर में रह के मगरमच्छ तै बैर, मेरे नीचे काम करे अर मेरे छोरे तै बैर। तू चिंता ना करे, नौ हाथ की सोड़ में सौ। और कोई काम भी है के? ना, और कोई काम कोनी। इसनै खैंच के लियो। ठीक सै, जा तू, ये मेरा काम है। अरे के बात है, मौका लागदे बैठ जाओ हो। ये काली काली आंखें, ये गोरे गोरे गाल, ये तीखी तीखी नजरें। के दांत पाड़ै है? ये ढूंढ के ना लिपाई करवाई ना पुताई। देख क्यूकर माखी भिंड बनाण लाग रही है। मिसराणी, तू जो मन्नै उलाहणे दे है ना, ये मेरे घी बरगे लागै हैं। तेरे तो लागेंगे घी बरगे, करम तो मेरे बाप नै मेरे फोड़ दिए। क्यां तै? क्यां तै? चिकणा घड़ा कै बूंद लागै तो तेरे लागै। भाई, मन्नै आप तै किमे काम था। आजा बेबे, बैठ। के काम था? भाई, कहते हैं तो मन्नै शर्म आवै, क्योंकि मैं जीएनएम में ना दो बारी फेल हो ली। अर वा रितु मिली थी मन्नै, वा नू कहवै थी तू एक बारी और फार्म भर ले। अर के बेरा भाई, मैं अबकी बार नै नर्स लाग जूं। अर भाई, तू चाहवै ना तो यो सपना पूरा कर सकै। हो रह्या सै कोर्स, तन्नै नू बेरा है कितने एक रुपये लागै हैं? इस ढूंढ की डामाडोली हो रही सै, थोड़े ही दिन में तेरा ब्याह भी करणा सै, कित तै होंगे रुपये? पेड़ां कै लागैं सैं के? रो, बकरा बरगा मुंह वाली, जद हम दोनों भाण भाई बात करण लाग रहे हां, तू बीच में क्यों बोलै है? लुगाई का के काम हो है? देहली भीतर का बर्तन मांजणे, झाड़ू काढणी अर रोटी बनाणी, तू वो कर ले। अर सुण, घर तै बाहर ना झांकै, वो मेरा काम है, मैं इसनै कोर्स कराऊं अक नहीं। मैं तो अपणे घर के भीतर ही सूं, या भी तो एक लुगाई सै। इन्नै घर का लखण लगा दे, आगले घर भी जाणा सै। अर सर का बोझ पाया ही पाया करै है, कद समझेगा? भाई, भाभी सही ए कहवै, मन्नै कोनी पढ़ना आगे, अर ना मन्नै बणना डॉक्टरनी। हाँ ए, तन्नै इसी माड़ी बात क्यां तै करी? तेरा सपना मैं पूरा करूंगा, मैं आगे पढ़ाऊंगा। इसका के बाप की चमन्नी बरतूं हूँ मैं, जो इसकी सुणूंगा मैं? बाप ती तो जाण की जरूरत ना सै। जितनी तन्नै तेरी भाण प्यारी लागै सै ना, उस तै घणी मेरे बाप नै मैं प्यारी लागू सूं। या ए बात समझाऊं हूँ, बेटी सबनै प्यारी हो है। अरे वो होगी राजी, रुआ दी होगी छोरी। मन्नै किते ना इसकै गोली मारी, इसनै माड़ी सी किमे कह दे, जदे टेस भी बण लाग ज्या सै। तै बात भी कोनी कह अर सीधी गोली भी मार दे, ठीक? और मन्नै तो घणे कत्ल कर दिए, थामे भाण भाई बच रहे हो बस। कसर छोड़ रही कोनी राखी तन्नै। काम कर लियो ना अपना। के बात है, आज तो किमे घणा ही राजी हो रह्या है, चेहरे का बुगड़ा सा खिल रह्या है, के पा गया? किसे नै सही कही है, पति नै पत्नी ए समझ सकै है, अर तन्नै एक मिनट में पकड़ लिया। मैं आज डबल कमाई करके ल्या रह्या हूँ। अर तन्नै वा कहावत सुणी है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपैया। राजी नहीं हूँ? राजी होणा तो अच्छी बात सै, न्यू कहा करैं, हंसदे घर बसदे, पर दिहाड़ी तो तेरी 900 रुपये सै, डबल क्यूकर दे दिए उसनै? या बात कुछ समझ में ना आई। किसे आगे जिक्र तो करिए ना, तेरे आगे बताऊँ हूँ। मेरे धोरै चार मजदूर लाग रहे हैं, आगलै पै ल्यूँ 700 अर 200 मैं खा जाऊँ हूँ, पड़गी ना डबल दिहाड़ी। देख कितना राजी हो रहा है, उनकी भी तो खून पसीने की कमाई थी। स्याणा, न्यू कह्या करै हैं, अक गरीब नै ना सता, गरीब रो देगा, अर जब खुदा नै उनकी आवाज सुण ली ना, तो तन्नै तीन जहान तक खो देगा। किसे गरीब आदमी की आत्मा ना सताओ। मन्नै सोची तू खुश होवैगी, मन्नै शाबाशी देगी, अर मैं तेरे खातर बर्फी, चाउमीन ल्याऊंगा। मैं तो चटनी रोटी खा के गुजारा कर लूंगी, मन्नै कोनी चाहिए तेरे ये चाट पकोड़े। गरीब आदमी का किसे का पेट नहीं काट्या करदे, अर तू कद सुधरेगा? बूढ़ा हो गया। तो मैं किस खातर लाग रहा हूँ? थारे खातर ए करूँ हूँ। मन्नै कोनी इसी जरूरत है रुपया की। कोई ना भाई, तू तड़कै आ जा अर ले जाइए माल। हाँ, ठीक। एक बार सुनो के जी। एक मिनट, कोई आ गया भाई। हाँ भाई, आ जा। अक्षय का घर यो है के जी? हाँ, यो है भाई। बताओ। मेरे ते किसी ने बताई है जी, आप देसी प्रोटीन बनाओ। हाँ भाई, सही पता पा रहा है। बाकी तू पहले कदे माल ना ले गया, पहली बार आया है? हाँ भाई साहब, पहली बार आया हूँ। मेरे ते तो बाबा ने बताई है, सुनील ने, जो रिवाड़ी नौकरी करे कोच लाग रहा, न्यू बोल्या एक नंबर का प्रोटीन बनावै है। यूं तो मैं फौज में लाग रहा हूँ, लेकिन एक गेली कंपटीशन हो रहा है, एक नंबर की चीज चाहिए मन्नै। अच्छा, बाबा ने भेजा है तू? भाई, पहली बात तो या, दो नंबर का काम तो मैं ना करता। जिस तरह तै छाणा घी नहीं होया करे देसी, उस ढाल मेरा प्रोटीन है। एक बार खा लेगा ना, गेल गेल हांडेगा। गेल गेल तो के बेरा मैं हांडूंगा ना हांडूंगा, फिर मार्केटिंग जरूर करूंगा। और चार बालकां नै बताऊंगा गाम में कि रेट शेट का आइडिया दे दो। एक बात है भाई, चाले पाड़ गया। पहले न्यू कहता फौज में लाग रहा हूँ, इब गोज करड़ी करे है। भाई, 5200 रुपये किलो है माल। भाई साहब, आप मन्नै ल्या दो, मैं 5200 ही दे दूंगा। कोई नहीं, ले आ। जिस तरह ये कट्स थोड़े और दिख जां ना। तू देखता जाए, माल खा, फिर बताइए, रुपये ना दुखेंगे तेरे। ठीक सै, ल्या दो। के बात, आज मालिश करवाण की के मन में आई? बेरा ना, मेरे मन की तो, मन में तो आज उस्ताद की आ रही थी, कति बधा दिया काम में। और मजदूर थे, उनने बिठा के मन्ने काम पर लगावै था। लंच टाइम में भी रोटी खांदी ठा दिया। बेरा ना आज तो के दिखै था के नहीं। काम तो मैं भी भतेरा करूँ हूँ, पर मैं तो कोन थकी। जै इस उम्र में थारा यो हाल है, तो आगे तो थारा डारा सा बैठेगा। ना, कोनी बैठे मेरा डारा। मैं काम तै कोन थक्या। आज किसे अमीर के लाल ने मेरी गरीबी का मजाक बनाया है अर मेरे ती ललकारा है। ललकारा है? हैं? अपना काम तै काम रख्या करो, क्यों किसी की गैल जिद्दी बांध्या करो? अरे आज तक जिद्दी तो मन्ने किसे गैल बांधी ही कोनी। राह गया, राह आया, पर अगला धक्के तै छाती में टक्कर मारे था। आज सवेरे ग्राउंड में गया ना मैं, अर वो चाचा हनुमान आला टिंगर उड़े वेट मारे था। उसकी अर मेरी जिद्दी होगी आपस में बस। वो मन्ने दिया हरा किते, वो खा गया घस। उसने फेर नू कही है, अक 15 दिन बाद फेर कंपटीशन करांगे, अर तन्ने तली में लाऊंगा। अर जब कंपटीशन करण तै नाट गया, तो जड़े भी मिलेगा, उड़े मजाक उड़ाऊंगा। जे याही बात सै ना, तो अपने देसी गाय तो बंधी रही है, उसका घी अर दूध दोनों दब के पिया करो। अर इस हुक्का ने कर दो कम, के बेरा इस बहाने हुक्का छूट ही जावे। अरे हुक्का छोड़न की तो मेरे ऊँ भी मन में आ रही थी। नुकसान नहीं करे सुसरा धूम्मा किमे न किमे। अर वो ही बात है, काल करे सो आज करे, अर आज करे सो इब्बे। जा तो एक लोटा दूध का इब्बे गरम कर ल्या अर उसमें 2 चम्मच घी की और गेर लिए, दो चूंटी हल्दी भी गेर दिए, वो एंटीबायोटिक हो है, भीतर की इंजरी ठीक कर देगी। ठीक सै, ल्याऊँ। अरे रोटी खा ले इबे। भतेरा हो गया, तड़कै ए लाग्या था वर्जिश मारण नै। ना माँ, 50 और मार दूँ, फिर खाऊंगा। अरे के बात भाई, खा ले रोटी, खा खू कै नक्की हो, वो डोबरे नै मांज दूंगी। देख ले, सुणदा हो तो। इस छोरे कै तो बहम हो गया भाई। बहम के थोड़ा। अरे शिखर दोफारा हो रहा है, सर्द गर्म हो जाएगी किते। किमे सर्द गर्म कोनी हो बाबू, जो मैं प्रोटीन खाऊं हूँ ना देसी, यो उसका असर है। अगले नै कही थी, ना खावा ना तो मेहनत करिए। अरे बावला बेटा, मेहनत का कोई टेम भी होंदा होगा, सांझ सवेरे की प्रैक्टिस थोड़ी होगी। फिर या बात इसनै समझावै कौण है? अनाड़ीपणा पकड़ रह्या है, कती तेरे पै गया सै। देख क्यूकर पसीने में पसीना हो रह्या सै। चाल तू, हो रह्या है, सांझ नै कर लिए बाकी। बाबू, 20 और रह रही है, मार लेण दो ना। भाई, सांझ घणी है, जी 8 बजे तक कर लिए। फराटा रे, फराटा। के कहो थे देवर? भाभी, फराटा कड़ै गया? कितै ना, भीतर ही है। एक बार बोलण नै काम था उसतै। बुलाऊं हूँ। सुणै है के? के कह है? यो संदीप आ रहा है। हाँ संदीप। अरे कहूँ के था भाई, पोन्ना बीमार हो रहा है, उन्नै भिवानी अस्पताल में ले गए हैं। के बात रे, एकदम नू चाणचक देसी, नू के सूत बैठ्या, किमे बेरा पाट्या? सूत चाहे किमे बैठो, तेरा तो फायदा होया है, कंपटीशन कोनी लड़ना पड़ेगा। ओ भिंडी वर्गा मुंह आली, इसमें फायदा आली कौन सी बात होगी? मरणा जीणा तो सबकै लाग रह्या है, दुख दर्द तकलीफ के बेरा किसकै हो जा। फिर नू फालतू नहीं बोल्या करें। संदीप, कौन सा अस्पताल में ले गए हैं भाई? अरे भाई, मन्नै कोनी बेरा कौन सा अस्पताल में ले गए हैं। मेरे ती तो बंसी मनियार बतावै था, मैं उसकी दुकान में गया था मेरी बहू खातर क्रीम लेणे। मेरा क्रीम तो पाछै ले जाइए, नू नू बात हो रही है कि पोन्ना घणा सीरियस हो रहा है, उसका बाबू मेरे पै रुपये ले गया है। हाँ ओ संदीप, थारी बहू तो भाज री थी, वा कद आगी? भाभी, तन्नै बेरा कोनी, मैं मौका में चौका लगाणे आला सूं। केपी की साली का रोला माच रहा था, उन दोनों की बिगड़ रही थी, उसनै मैं ले आया, नू फायदा ठा गया मैं तो। संदीप, तेरी भाभी गैल मजाक करण तै रहण दे। चाल, मिल के आवांगे एक बार पवन तै। आ जा भाई। मरे तो सै कीड़े। स्प्रे तो अच्छी सै, असर पूरा दिखा रही है। बाबू। हाँ बेटा। वो मेरे भाई का फोन आया था। तेरे भाई का फोन? के कह था? एक छोरा बतावै था बाबू, खुद का ट्रांसपोर्ट कर रह्या है वो। देख लो, जे छोरा पसंद हो तो, आपां नै तो मुस्कान ब्याहणी ए सै। बेटा, तन्नै छोरी की चिंता करी, बहुत अच्छी बात, पर मेरी सुणेगी, मैं छोरी नै सरकारी नौकरी आले कै ब्याहूंगा, प्राइवेट नौकरी आले कै नहीं। बाबू, बुरा ना मानियो, इसमें मेरा ही स्वार्थ सै। वो छोरा आळां नै नू कही है, जो उसकी बेबे है, वो मेरे भाई कै दे देंगे, और जो अपणी मुस्कान है, वा उनकै ब्याह देंगे। तो बाबू, म्हारा भी घर खुल जाएगा। आए, इसका मतलब तू छोरी नै बदले में ब्याहवै सै? मेरी छोरी इतनी फालतू कोन्या, अर तेरा भाई ना ब्याह जाता, इसमें म्हारा के कसूर सै? अच्छा बाबू, ये तो ठीक है, मेरे बाप नै हाँ भर ली उदन, जब पायां में पगड़ी ना धरो रे, तो थमनै बेरा पाटदा। घर कै ताला मूंदै है, तो दर्द के चीज होवै है। डिम्पल, इसकी जुबान पर कंट्रोल कर ले, घणी बोलण लागी है। तेरे ती कै बै कह राखी है, अक मेरी भाण के फैसले के बीच में ना बोल्या कर, नहीं तो मार मार के तेरा मुंह का खून सुखा दूंगा। मेरे तो मारे दोगे, जब इस घर में बहुत बड़ा खुलासा होगा ना, जब देखूंगी किसका खून सूखेगा और किसका रहवेगा। बस ए बोड़िया, इब्बे इस घर के फैसले लेण खातर मैं जीऊं सूं। जिस दिन मेरी अर्थी इस घर तै निकल जा ना, उस दिन ले लियो टेंशन। जाकर अपना काम कर ले। काम क्यां नै करेगी बाबू, पचोल मारेगी या तो। के पचोल मार दिए, पतंगे लाग गए थारे तो। इसके भाई का करवा दो रिश्ता किते ओड़। करवा दूंगा, तो कंट्रोल में रख थोड़ा। किमे खाओ तो बणा के ल्याऊं के? हाँ, थोड़ी सी दाल बना ल्या, पतली पतली। फिर एकली दाल तै के पेट भर जाएगा? एक पतली सी रोटी पो के अर चूर के ल्या दूंगी तन्नै। माँ, हमने हल्का खाना खाना है और चूरमा तो हमने बेरा ए है, ज्यादा हैवी हो है, या बात डॉक्टर ने कही थी। बेटा, बणा तो मैं हल्का ही ल्याऊंगी, पर भगवान ना देख के करी हमारे गेल। राम राम चाची। राम राम बेटा। राम राम चाचा। राम राम भाई। पवन भाई, तेरे लिए तो मन्ने सुनी थी, पर चाचा कुकर कांबळी ओढ़ी पड़्या है? हे बेटा, के कांबळी ओढ़े सुत्या सै, करड़ाई नै फेर दे राख्या है। इस छोरा के कारण पवन की दोनों किडनी बोलगी, अर तेरे चाचा नै दी सै इसती एक किडनी। जब सुत्ते हैं दोनों बाप बेटा एक बेड पे। इस उम्र में किडनी बोलगी? ना चाची, भाई के बीमारी तो किमे थी ए कोनी। फौज आले के पागल हैं, पूरा फिजिकल फिट करके न लगाया था उनने। बात किमे हजम कोनी हुई। अर यो तो ऊँ भी खिलाड़ी बाळक सै। मन्ने इसा लागै थाम मेरे तै किमे छुपाओ हो। अर चाल संदीप, आप ही तो अपना करके आए थे अक भाई नै संभाल आवां, पर ये तो आपां नै गैर समझे हैं। ना भाई, इसी कोई बात कोनी। अर थम तो अपणे इस करके आए हो, बताऊंगी बात तन्ने। पवन वो डिब्बे आला पाउडर खा गया, ज्यांतै इसकी दोनों किडनी चली गई। एक तेरे चाचा नै दी है किडनी इब इसती। पराठा भाई, तन्ने मेरा एक काम करना है। हाँ भाई, बोल। जिस पे मैं देसी प्रोटीन ल्याया था ना, उस पर केस करना है। हाँ, तन्ने पता मैं बता दूंगा। उसने मेरी जिंदगी खराब कर दी। पवन भाई, केस करण में किम्मे आणी जाणी कोनी। के बेरा उसने किस ढाल प्रोटीन खाणा बताया था अर तन्ने किस ढाल खाया है। ये इसी चीज हो है, सेधगी होगी। बेटा, ठीक कहै फराटा, कोनी करणा केस। लोग न्यू कहेंगे, पहला तो दवाई लिया, इब केस करदे हांडै है। दुनिया अपणे स्वाद लेगी। बेटा, बाहर किसे के आगै जिकरा ना करिए, ना तो बदनामी हो जाएगी। न्यू कह देंगे, अक बणाया सै पहलवान, गई ना किडनी, हो गया अधमाणस। किसी बात करे चाची? अरे चाची, हम क्यां का जिकरा करे थे? तू भी भोली भोली बात करण लाग रही है, उड़ रही है। ना बेटा, न्यू तो मन्ने भरोसा थारे पे, फिर भी समझाए तो थोड़ा फर्क पड़े बाळक पे। कोई बात नहीं चाची, इनकी इज्जत जागी, वा भी तो म्हारी ए है, चिंता ना करो। इब तो इनका बस खुआण प्याण का ध्यान राखियो, तावली ठीक हो जाएंगे दोनों। ठीक सै। अर किमे जरूरत हो तो बता दियो, मैं लिकड़ता बड़ता कर दूंगा घर का काम भी। ना बेटा, भला हो तेरा। ठीक है चाचा, चलना है। अरे, के बात, आज काम पे नहीं जाणा? आज संग कोनी बाबू आज मेरी। तू घणी बकवास मत ना करया कर। महीने में दो छुट्टी मार ले बिना काम की, अर फेर तनख्वाह कट्टै वा न्यारी। बकवास ना करदा, जो बात कहूँ ना सही कहूँ मैं। बढ़िया सै भाई। आज ती झूठ बोली करती? ना, साचा बोले। भाई। हाँ। आ गई तू? के रहा रिजल्ट का? बाबू, वो मैं न्यू कहूँ थी, मैं फेल होगी। फेल होगी? तू तो न्यू कह्या करदी, मन्ने रात दिन एक कर राखी है, भाई इबके पास हो जांगी। हाँ, रात दिन तो पढ़िए है, जब्बे तो फेल होगी। तू फेर आ गई अड़े टोंट मारण। खर्चा म्हारा लाग्या है, तेरा नहीं, तू भीतर नै हो ले। मैं तो भीतर नै हो ही लूंगी। लुगाई एक कच्चा मटका की ढाल हो है, जो आकार देगा उसे में ढल जाएगी। तेरै ब्याही आ रही हूँ, अर सुण कान खोल के, एक सच्चाई पै तै पर्दा ठाऊँ हूँ। कान खोल के सुणिए, कदे तेरे पैरां नीचे तै जमीन खिसक जा। हाँ ए बेटी, इसी के बात सै जो म्हारे पैरां तले की जमीन निकल जाएगी? बता। बाबू, या रात नै पढ़ी जा है, या पढ़दी कोनी, इसका ध्यान किते और ए रहवै है। या बात मन्ने डरदी नै बताई कोनी। क्यों, थम मेरे ऊपर भरोसा कोनी करो रे? या सारी सारी रात फोनां पर लागी रह है, इसके फोन चालै हैं। बेटी, बस, जा ए छोरी, काम कर ले तू। निकलूं रे ना रे। हाँ बाबू, के कहो थे? बेटा, बण ली तेरी बेबे डॉक्टरनी, कर लिया इसने देश का इलाज। कोई छोरा देख ले, इसने गेड़ा में दे देंगे, ना तो या कदे इसी बेइज्जती करवा देगी, अक मरे पेंडा छूटेगा। बाबू, इसकी बात पे विश्वास करोगे थम? मन्ने बेरा जिसी भली है या, अर 2 साल की बात और सै, उसने और आगे पढ़ा दो। उसका यो सपना है अक वा एक डॉक्टर बन जा। बस रे छोरे, जो मन्ने कह दी, वा कह दी। तेरी इस जिद के मारे 4 साल तक चुप बैठा हूं मैं, पर इब चुप ना रहूं, इन्हें ब्याहूंगा। ना ना बाबू, 15-20 साल और बिठा ल्यो, फिर शायद वा कर ए लेगी। डॉक्टरनी ना तो कलेक्टर लाग जाएगी। तेरी इस चबोड़ के कारण से ना तो घर में कलेश होण लाग रहा है। सही कहण लाग रही सै या, तू चुप रह। या सही कह है? हाँ। पढ़णिये बाळक इसे कोनी होंदे। देख ओ मेरा काका का छोरा, इस तै पाछै लाग गया था और डॉक्टर बण भी गया। तन्नै आज मुंह फूक्या, पहले कोनी फूक सकै थी के? के फूकै? तेरे बरगा समझ म्ह आवै सै? आगे नै हो ले। मेरे तो धक्का मारे देगा, असली बात का छो उठ्या करै। तू आगे नै हो ले, ना रैपटा लगा तेरे। यो ए काम कर जाणै है और किमे आवै भी सै तन्नै? काम कर जाणै है। देखे है। सारे तो काम। करूँ सूं मैं तो। के करे है? किमे ना, इसके ऊपर कुछ धरया था मन्नै, दिख ना रहा इब। सब किमे आड़े जचा के रह तन्नै भी। तो और के करती? अच्छा, थम पवन का बेरा लेण गए थे, के रह्या उनका? के रहा था? बावली बूच सै। मेरे गैल वो ऐड लागी थी, उस चक्कर में नरा प्रोटीन खा गया, दोनों किडनी फेल होगी। एक किडनी चाचा नै दी है, जद जाके नै जिया है। इब दोनों हाथ नू ला ले, बस जीवन ही जीवन चालेगा। हंगा काम करण तै तो गए। ठीक करया, थमने तो ना खाया यो आग डंगा, ना तो मैं क्यां के सहारे लागती जे थारे किमे हो जाता तो। मेरे के होगा, मैं के प्रोटीन खाऊं हूँ? इन सब का बाप खाऊं हूँ, देसी गां का घी। अर बड्डे स्याणे नू कह्या करें, जा गौमूत्र भी घर नै पड़ै है, तो भी पूरा घर शुद्ध रहै गंगा जल की तरियां। अर मैं तो हूँ भी गौ माता पै सांझ सवेरे हाथ फेरूँ हूँ, पॉजिटिव एनर्जी आवै है। अर देख, तन्नै एनर्जी का उदाहरण दूँ, भैंस का पाडा हो है, वो दूध पींदी नैड़ गेर देगा, अळकस आ जा उसमें नरा, लेकिन जब गां के बाछड़ू चूंगे है ना, तो वो दूध पींदी कूदता हांडेगा, क्योंकि उसमें फुर्ती हो है। इब अपणा आड़ै होली तै ही देख ले, 1100 की कुश्ती जीत लिया। किसके दम पे? गां का दूध के दम पे। मैं के प्रोटीन खाऊं? लोग जाड़ पीसते रह गए। दिहाड़ी मजदूरी करणी है, सारे दिन डले डोए, अर सामने आंदा आंदा कुश्ती जीत लिया। अरे बावली, चिंता ना करे, मेरे किमे कोनी हो। मैं तो नू सोच रही थी, गां बेच के भैंस ल्यावांगे, पर ना, इब कोन बेचूं। गां का दूध तो घणा बढ़िया रहे है, और आगे अपणा होण आळा बाळकां खातर भी अच्छा ही होगा, उनने भी ताकत मिलेगी। और गां बेचण की तो कदे भी ना सोचिए, कर्मां के माड़े हां, ना तो गां के दूध के साथ नौकरी भी लाग जांदी। ओहो, बाल्टी का ढक्कन भी इसमें पड़ गया। देखो निकलेगा तो। ले, वो बादशाह नै पाणी कोनी पिया। क्यों, के बात? बेरा कोनी। राम राम। चाचा राम राम। ठीक सै ना बेटा? भाई राम राम। हाँ, ठीक सूं मैं। बढ़िया, आ जाओ। चलो भीतर। तू आड़ै खड़ी होगी, किमे चा पाणी लिया ना? बनाऊं। ना बेटा, रहण दे। छोरी के घर का खा के हमने नरक में थोड़ी जाणा सै। हम तो आज भी अपणे पुराणे रीति रिवाज पै जीण लाग रहे हैं। ना तो आजकल के बाळकां का के भरोसा, वे तो रोटी भी खा लें। चलो जी, या तो बहुत अच्छी बात है। नू कह्या करें, नया 9 दिन, पुराणा 100 दिन। बाकी बताओ, किस तरह आणा होया? हाँ बेटा, आया तो काम में था। अपणी गुड़िया ब्याहण जोगी हो रही सै, अर चोखी पढ़ रही सै। अर देख, नॉर्मल बाळक का तो ब्याह ही जावै कोन्या, कोई सरकारी नौकरी आळा हो तो रिश्ता बता दो कोई हो तो। नू है जी, के सारी दुनिया सरकारी लागेगी? वो कह्या करें नै, चाल जा दुकानदारी, के करेगी तहसीलदारी। खुद का धंधा बरगी होड़ कोनी होंदी, आदमी राजा हो है। नू है, सरकारी तो कोई लाग कोन रह्या आस पड़ोस में, बाकी एक सुथरा बाळक सै, खुद का शोरूम कर रह्या है, आड़े है पड़ोस में, चाचा किरसन का, मोहित नाम सै, बढ़िया बाळक है वो, देख ल्यो। बेटा, आणा तो के होया, अपणी गुड़िया ब्याहण जोगी हो रही सै, अर चोखी पढ़ ली। बटेऊ, प्राइवेट नौकरी आळा तो म्हारै कोन समझ में आंदा। तो एक बात बताओ, दिक्कत के है? बरेजा गाड़ी ले रहा खुद की, खूब बढ़िया घर बार बणा राख्या। थाम छोरी नै नौकरी के ब्याहो अक आदमी के। नू बताओ, जै काल नै उसका शोरूम बंद हो गया, फिर के खागी छोरी? माणस का मुंह भूंडा हो नै, तो बात तो सुथरी कर ले। थमने छोरी ना देणी तो टाल कर दो, अगले का शोरूम भी क्यों बंद कराओ हो? थम नू किस तरह बोलो हो मेरे भाई तै? तेरा भाई सै तेरे की ढाळ काढण जोगा? ना ना बेटा, लड़ो मतना। ना ना, लड़दे कोनी, मजाक करां थे जी। हाँ, इसका कहण का मतलब यो था अक छोरी नै ढंग की जगह ब्यावांगे। बाळक तो मन्नै बरण का ही बताया था, बाकी चिंता ना करो, अगर कोई सरकारी आळा निगाह में आओगा तो वो भी बता दूंगा मैं। ठीक सै बेटा, चल भाई। चाह तो बना दूं चाचा। ना बेटा, रहण दे बस। छोड़ आऊं, आ जाओ। ठीक। बात सुण ल्यो, मेरे आळी बात नै भूल ना जाइयो। गाम में नै पहले नंबर पे नाम सै मेरा दलाली में। अरे कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, तेरला काम भी हो जाएगा। ल्या देंगे गुट्ठी। आ जाओ। ताऊ। संदीप, आओ जी, आओ, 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 आओ। आ जाओ, बैठो। आ जाओ। अरे सुणै है के? हाँ जी, राम राम जी। चाह बणा ल्या। चाह तो बणा ल्याऊंगी जी, पर कौण है ये? पिछाण में ना आई। ए चाची, ये रिश्ते आळे सैं, अपणे पवन खातर आए हैं। अच्छा रे बेटा, या तो बहुत अच्छी बात सै। ले मैं ल्याऊं हूँ चाह बणा कने। रहण दो जी, चाह कोन्या पीवां, जो काम की बात सै वा कर ल्यां। हाँ जी, क्यों नहीं, पूछो के पूछणा है? पूछणा तो यो सै जी, भैंस लेणी है का अर सगाई करणी है का, कांच की चूड़ी जिसा मन होया करै। अच्छा, नू बताओ, छोरा कुण सी फौज में लाग रह्या है? लाग्या तो खेल की तरफ तै था जी, दो तीन मेडल ल्याया था। इब वो गेम गाम करदा कोनी, नू बोल्या बाबू ड्यूटी ज्वाइन कर ल्यूं, उसने ड्यूटी ज्वाइन कर ली जी। हाँ जी, कौन सी जगह पोस्टिंग है इब? ताम तो कसूते आदमी हो, अर थारा पेट ए कोनी भरदा के? पोस्टिंग के कित्ते हो, जब संदीप नंबरदार नै बिचो लिया? कोई बात मरोड़ कोनी पावैगी, बेधड़क तै रिश्ता कर द्यो। कोई बात ना बेटा, छोह में ना आया करें। चौधरी साहब, एक बार छोरे नै निगाह में तै काढ़ लें, बुला दो ये। छोरा यार सै कोनी, अर जब छोरा देखणा है, चालो ड्यूटी पे, ओड़ै दिखा दूंगा। कोई फोटू फाटू हो दिखा दो जी हमने तो। दिखा रै संदीप। देख, यो फोटू रहा, लंबा ठाडा, छैल छोरा। अर जै कहंदे हो तो वीडियो कॉल करवा दूं। ना संदीप, छोरा पसंद सै म्हारै। बात मरोड़ कोनी पाओगे अपणे धोरै। ना जी, जो संदीप नै कह दी ना, वा ए बात सै म्हारी तो। कोई बात ना चौधरी साहब, छोरा म्हारै पसंद सै। अर किमे लेण देण की बात हो तो इब्बे बता दियो मन्नै। ना चौधरी साहब, दूसरे के धन पै नीत कोनी डिगाया करां। म्हारे खानदान में एक रिवाज सै, या तेरी चौधरण खड़ी है ना, नारियल रुपये की सगाई ली थी। अर जै तेरी छोरी के संजोग हैं, इस घर का दाणा पाणी लिख्या है, उस बहू नै भी नारियल रुपये तै ब्याहूंगा। चौधरी साहब, आपके विचार सुणकै आपनै सैल्यूट करण का जी करै है। जै सबकी आप जिसी सोच हो जा ना, तो या दहेज प्रथा तो खत्म हो जा। कोई सुथरा सा दिन देख के अर छोरी नै पुचकार आइयो। ठीक सै चौधरी साहब, आ जावांगे। अर के बेरा आगले महीने में छोरा छुट्टी आ जा, जमाना बदल रह्या है, छोरा छोरी एक दूसरे नै देख लेंगे अर अपणे विचार मिला लेंगे। ना जी, कोई दिक्कत ना है, कद्दे आइयो, आपका घर सै। इब चालां, वार हो जाएगी। ठीक सै जी। ठीक सै जी, राम राम। रोटी बणवा देंदे, 10 एक मिनट लागदी। ना, ना जी, ना जी, बस। अच्छा जी। ठीक है जी, घर नै जाके फोन करियो। पक्का जी। सुथरा काम हो। और सही सै। तमन्ना बेटा। चाचा, राम राम। राम राम। और ठीक सै बेटी? हाँ, ठीक सूं मैं तो, थम बताओ। बस, मैं तन्नै एक नोता देण आया था। नोता देण आए हो? हाँ। राम राम जी। राम राम। ओ, तेरी बेबे का रिश्ता पक्का हो गया। अच्छा, या तो बहुत अच्छी बात। तो कौन से गाम करया? आड़ै थारे गाम में। म्हारे गाम में? आड़ै किसका है? अरे, तुम आओगे जब अपने आप ना बेरा पाट जाएगा। बेटा, 11 तारीख का गोद का प्रोग्राम सै, दोनों जणे आ जियो। मन्नै तो इसी ए तमन्ना, इसी ए मुस्कान। फेर इसा के दिए तले अंधेरा हुया जो इस गाम में रिश्ता करगे थम, अर हमने बेरा भी ना पाट्या। हे बेटी, तू भड़क मत ना लेवै। थारे गाम में तो कोई सरकारी नौकरी आला था ही कोन्या, पर मन्नै सरकारी नौकरी आला ढूंढ दिया मुस्कान खातर। मन्नै तो जी इसा लागै किमे टोंट सा मारो मेरे पे। कोई बात कोन्या बेटा, मैं के बुरा मान रह्या सूं। कई बार आदमी जाण गोला बण जाया करै। अरे तो मुस्कान के करम लड़ रहे थे, उसनै सरकारी मिल गया। चलो, अच्छी बात है जी। ठीक सै, आ जियो पक्का है। जरूर आवांगे। जाणा किसके घरां है, नू तो पूछी ही कोन्या। आप ए बता देंगे, मेरे समझ में कोनी आंदी, करया किसके है। ठीक सै, आप ही क्यों टेंशन लेवां जब रिश्ता कर ही दिया तो। ठीक। देख लो जी, या छोरी है, पूरे 15 पढ़ रही है। बालक सुथरे हैं। देख चाचा, इब के चलाकी देख ले, छोरी में कोई कमी कोनी। पाछै वा बात सै, उठा नहीं गई तन्ने। संदीप, तू के बाहर का है? तन्ने देख राखी, अर इब हमने देख ली। किमे बात सै बेटा? ना जी, इसी कोई बात कोनी, पर मैं तो न्यू कहूँ थी, छोरा थोड़ा शर्मावै सा है। आजकल टाइम दूसरे हैं, आपस में बात कर लेंदे दोनों जणे। जिंदगी तो इन बालकां नै ही बिताणी है। हाँ जी, कोई बात कोना, बतला लेंगे। हमने भी जमाने के लिए चलना चाहिए। बेटा, कर लो बात। ठीक सै, जा बेटा। और बताओ चौधरी साहब, कोई दिक्कत तो नहीं हुई आण में? ना जी, जमा सुथरी ढाल आए हाँ। चाह पाणी बना दे जा। हाँ जी, पूछो, के पूछना चाहो? पूछना तो यो है जी, मेरी किमे शर्त मानोगे? शर्त? हाँ। किसी शर्त? शर्त या है जी, जिस तरह मान लो मैं उड़े ड्यूटी करूँगा ना, तो आड़े थामने नौकरी करनी पड़ेगी। नौकरी? क्यों, आप लाग रहे ना फौज में? आप समझो वा बात कोनी, मतलब मैं बॉर्डर पर ड्यूटी करूँगा और थामने मेरे माँ बाप की सेवा करनी है। अच्छा। हाँ, आजकल की बहू है, नौकरी समझ के करें ना, तो वा ड्यूटी ही है। और मैं ज्यां तै कहूँ था। ना जी, इसी बात कोनी, बल्कि मैं तो बहुत भाग्यशाली हूँ जो मन्ने आपके माँ बाप की सेवा करनी मिलेगी। हाँ, करनी मिलेगी ना, तो आप इस चीज़ तै अगर एग्री हो, तो आप मन्ने पसंद हो। ठीक है जी, मन्ने भी आप पसंद हो। तो चलना है घर के अंदर, खुशखबरी। ठीक है। आ जाओ। अरे। राम राम जी। राम राम बेटा। घणा ही टाइम लगा दिया किमे? बस वो आण में थोड़ा, हाँ, डांगर डूंगर करना था। अच्छा, बैठो, आप बैठो। पवन भाई, बढ़िया, बधाई हो। आजा बेटा, बैठ जा। बैठ जाओ, बैठ जाओ, कोई बात नहीं। बैठो, आप बैठो, बैठ, पवन भाई, बैठ जाओ। बैठ। ना, ना, बैठ जा, मत उसी बैठ जा, क्या होगा फिर? मान ले, बड़े हैं, बैठ जा। हाँ बेटा, आई किमे समझ में बात? ठीक सै, आ गई। चलो, या तो बढ़िया बात सै। इब शुभ मुहूर्त देख के अपना ब्याह करवा देंगे। हाँ बेटी, तू तो नाटै थी अक कोई छोरा है कोनी सरकारी नौकरी आला। अरे, या तो देहल के देहल लाग गई थी, वो तो भला हो संदीप का, टकरवा दिया हमें। जी, वो ध्यान ए कोनी चढ़ी पवन आली, तो बेरा ना कुकर बुद्धि पर पत्थर पड़ गया। हाँ बेटा, या बात तो मन्ने बेरा कोन्या, अक पत्थर पड़्या सै, अक गेरया सै। बाकी लोगां की तो आजकल इसी फितरत बन रही सै, अक चढ़ती बेल नै देख के कोई राजी ना होता। हाँ रे चाचा, हम के ताऊ का रिश्ता करवा कर राजी ना थे? थम तो घरां बुला के बेइज्जती करण लाग रहे हो मेरा आदमी की। अर थम तो वो ही काम करण लाग रहे हो, राजा दक्ष ने पार्वती बुलाकर शिव जी का मान मारया था। ये अच्छी बात कोन्या थारी। बेटा, शिव जी पार्वती की बातां का तो मन्ने बेरा कोन्या, अपने दिल की बता दे नै, अक तू राजी ना थी मुस्कान का किते बढ़िया घर में रिश्ता हो ज्या। मेरा के आगा का खावै सै काका या, जो मैं राजी ना थी इसने देख के? तू डर जाएगी के? मैं कूणी मारूंगा? रिश्तेदारी मारे हाँ, किमे लिहाज शर्म होया करे। तो मन्ने गलत के बोल दिया? सही तो बोलण लाग रही हूँ, थम जिदण लाग रहे, मन्ने डांटण लाग रहे, मेरा आदमी ने किमे किमे सुनाण लाग रहे, मैं सुन लूं के चुपचाप? मेरे गुमड़ी लिकड़ आई, के फर्क पड़ गया? कोई बात तो नहीं, बड्डे हैं, कह भी दिया करें, पर तू तेरी जबान ने डांट ले। बड्डे हैं ना तो जायज बात कहा करें, नाजायज ना। ये तो निरी निरी सरेआम नाम लगाण लाग रहे हैं। जायज तो कहण लाग रहा सूं। कोई बात आपने भी जिन्नू इनती किमे किमे कह दी। बेटा, जायज बात तो कही ए जागी। और आज का जमाना ऐसा है, साची बात कह दी, इसी आंख मांगली मार दी। छोड़ो ना जी, जो होना था हो लिया। कोई सुथरा सा मुहूर्त कढ़वा के पंडित जी पे और ब्याह की तैयारी करो। ठीक सै तो। तो चलो बापू फिर। हाँ, चलो। ये सारे सुनाण के काम आपने करे हैं। मन्ने के कर दिया? क्यों, थमने तो बेरा था, बता तो सके थे। के बतांदा? अक फौज में लाग रहा, पर एक किडनी का धणी है। के बेरा कोई टै देणी हो जा, किसे का बालक की जिंदगी खराब नहीं करया करें। अरे इब जिंदगी तो खराब इब भी होवेगी। जै इब नू धक्के ही कुआं में डाक मारेंगे तो मरण दे, आप ही कै दिन रोकांगे। एक बात तो है, तू तो ताऊ का भगवान ही बन गया। अर उसकी गैल के होवेगा, के ना होवेगा, तन्ने के बेरा वो मरेगा? मरना जीना भगवान का हाथ में सै। एक किडनी तै के इंसान जीवे कोनी, सारे काम होवे सै, पर ना धक्का ही चेप हो रहा है उनके। हो गया, ब्याह आगल्या के, लाडू आगल्या के बनेंगे, वा बन्नो आओगी, वा टुकड़े आगल्या के बनाओगी। तू मन्ने क्यों भूखा मारे है? अपने ही बना ले, मेरे गैल जूता पुचारी करने में किम्मे कोनी आवे। तो मन्ने तो बनाने हैं, पर इतनी सुनाई है, वा मेरे बर्दाश्त कोनी हो रही। कोई बात कोनी, कह दी गुस्से में, आजा। कह दी गुस्से में। मुस्कान। ये माला मुला काढ दे, हैं? ले, मेरे तै दे दे। कोई परेशानी तो नहीं है तन्नै? नहीं। झोटी नाड़ मारै है, बोल के जवाब काढ दे है। देखो, आपां जीवन की शुरुआत करां हां और उस मालिक नै अपणे तै जन्म दिया है, तो उसनै याद करके ना, जो मन्नै प्रण कही थी ना, वो निभा दिए। मैं तेरा एहसानमंद रहूंगा। आप जी एक बारी मेरे पे विश्वास करो, विश्वास पे तो दुनिया कायम है। और मेरे माँ बाप नै आप कितना जाणो थे, उन्हां नै भी तो एक विश्वास करके आपके गेल्यां घाली हूँ। और आप टेंशन ना लो, जो शादी से पहले ना जो शर्त हुई थी ना अपणी, उसमें इतनी सी भी कसर कोनी आण दूँ। धन्यवाद जी आपका। मैं इसे जीवन साथी की तलाश में था। क्यों, एक फौजी की जिंदगी इसी हो है, जिस तरह वो ड्यूटी पे जा है ना, तो उसका 2 महीने आ बेरा नै अर 4 महीने आ बेरा नै। अर एक सच्चाई और है, अर के बेरा देश खातर वो शहीद हो जा। इसी बात ना करो, जिद आप ड्यूटी करोगे ना, तो मेरा पतिव्रता धर्म आपकी सुरक्षा कवच बन के रक्षा करेगा। जिद आप बोलो हो ना, मन्नै नू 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 करो, कसूते अच्छा लगा भगवान। और एक शास्त्र की बात और बताऊं, एक सती विपोला थी, कि मैं पंडित लख्मीचंद की बात का शौकीन हूँ, तो उसने सर्प की जिस तरह मान ले डसण का उसके पति का श्राप था, और उसनै बेरा था, ये ब्याह कर लिया ना, और वो सांप नै डस लिया, उस मुर्दे नै लेके ना शिव जी के दरबार पर पूज गई थी। यो पतिव्रता धर्म हो है। तो बस जी, आप टेंशन ना लो, यो ही धर्म मैं निभा के दिखाऊंगी। और जो पतिव्रता धर्म निभावै है ना, उनका नाम हो है, वो प्रसन्न हो है भगवान। क्यों? जिब लोग और लुगाई शादी करें, जिस तरह मान ले धणी बीर, उन्हें एक लक्ष्मी और विष्णु भगवान का रूप मान्या जा है। अरे स्याणी, बस मेरे धोरै शब्द कोनी कि मैं तेरा किस तरह शुक्रगुजार करूं। और बाकी न्यू कहा करें, ये लेख तो भगवान लिखै है, फिर भी मैं तो यह कहूँगा, मैं आपका शुक्रगुजार हूँ। देखो, बात करते करते रात के 2 बज गए, इब सोण का भी टाइम हो गया। यो अच्छा काम है फौज का, छोरा का 2 दिन ब्याह नै कोनी होए हैं और उड़ै तै फोन आ गया। फिर इब के करां, फोन आ गया तो उनका ड्यूटी पे जाणा ही पड़ेगा। अरे बेरा तो मन्नै भी है ड्यूटी है, फिर न्यू सोचां थे आया हुआ 10-15 दिन रह जा यार, छोरे का भी तो ब्याह के रंग चाहैं। या तो सही स्याणा, फिर करां के? देख, आ गया छोरा। बाबू, ठीक सै मामा, चालूं है। हाँ भाई, थोड़े दिन और रुक जा यार, कर ले सीओ साहब तै बात, मान जा तो। बाबू, फौज के ये तो डिसिप्लिन है, मान ले जो डिसीजन ले लिया ना, वो ले लिया, यानी कि ड्यूटी करणी है तो करणी है। ट्रेनिंग के दौरान यो सिखाया जा है। और जिस तरह यो शरीर हो ना, एक फौलाद की ढाळ तैयार करया जा है। क्यों, यो जो दूसरा देश हो ना, भरोसा तो कोनी, किस टाइम आक्रमण कर दे। समझा बेटा। हाँ, तो ठीक सै बाबू, मैं चालूं हूँ, हैं? ठीक सै। थम अपना ध्यान रखियो, ठीक सै? तेरा भी ध्यान रखिए बेटा। चिंता ना करो बाबू, मालिक राजी इतने सब कुछ ठीक रहेगा। बेटी, वो चूरमा चारमा करा था, घाल दिया के सारा? हाँ माँ, घाल दिया। और खा पी लिए बेटा किमे, ध्यान तै जाइए, जाए पाछे फोन कर दिए। सारी चीज ठीक सै, कर दूंगा फोन माँ, तू चिंता ना करया कर। अब फिर तेरी भी के गलती है, माँ का दिल इसा हो है। चिंता तो बेटा होए जा, फिर करां के? हाँ, कोई बात कोनी। हमारी भी। मजबूरी तो अपनी अच्छी बात सै, मैं नौकरी करूँ हूँ भाई, अपणे सरकार तनख्वाह भी दे उस चीज की, और अपणे मतलब इस चीज का गर्व होना चाहिए कि आप एक सुरक्षा उसमें लाग रहे हैं, फौज में लाग रहे हैं। बेटा, ड्यूटी तो जावे था, फिर न्यू है, नया नया ब्याह होया था, जिद करे है यार। तो बात कोनी, इसते मन्नै कह दी, माँ बाबू का ख्याल रखिए, हैं? और कोई दिक्कत कोनी, थमने इसकी मेरी कमी महसूस कोनी होगी, मान ले या दिखेगी तो। ठीक सै? ठीक सै। ठीक सै, मैं चालूं है। ठीक सै बेटा। हाँ, ठीक सै। ताऊ जाइए। ये कौन है? पकड़ लेने, पल्ली जाण लाग री। पकड़ तो लिए। इस तै कोन्या घलै, इब रहण दे, हाथ तै घालूंगी मैं। इब तू कमावणी बणे, इब ती तेरे गोड्डे टूट रहे थे। कमावणे तो आप हो रहे हो, इब दिहाड़ी करके आए थे, रांधे इसके लाग गए। यो बैरी तो मारया मरेगा। अरे बावली, तन्ने तो खुश होणा चाहिए, अक कमावणा पति मिल्या है। किसे की तो लुगाई बसाया करे, मेरा लोग बसा रहा है। अच्छा। और? बस यही झाड़ू तो कर दूँ बस। या ले जाऊंगा मैं, पाछे करी जाइए। पवन है, पवन है। क्यों गया ताऊ? भाई पवन है, क्यों गया? ठाओ ना इन्ने। पवन है, भाई पवन है। ताऊ। ठीक तो हो भाई तू? के बात होगी थी? खड़े हो जाओ। चल खड़ा हो एक बार। ले। चल, मन्ने ड्यूटी पे जाणा है। अरे हो रही है ड्यूटी, जिंदगी की गैल थोड़ी नौकरी चालेगी, पहली घर ने चाल, आराम कर। यो बैग मेरे तै दे दो, ढंग तै पकड़ लियो। बेरा ना के सूट में। घर ने झटका लिया आज तू। के बात होगी? डॉक्टर के ले चलो ना। क्यों? चल भाई चल। हिम्मत तै काम ले पवन, हिम्मत तै काम ले भाई, बस दो एक डंग भर। आजा। चाचा हनुमान है। चाची, एक गिलास पाणी लाओ पहले। क्या हो गया रे? पाणी लाओ, पाणी लाओ। ले बैग तार भाई। कित जा था तू पवन भाई? ड्यूटी पे जा था भाई। इसने उड़ै आपने घेर आगे, चक्कर आ गया। ले भाई, पाणी पी ले। जी कोनी करता। अरे एक घुट तो भर ले। पवन है, पवन है। लिटाओ, लिटाओ, लेट भाई, ना, ना, नीचे ना करे। लेटाइए बेटा, लेटाइए इसने। पैर ऊपर कर। पवन रे, ए बेटा, ए बेटा, क्या हो गया तेरा? पवन है, क्या हो गया रे बेटा तेरा? डॉक्टर ने बुला ले रे बेटा। मैं डॉक्टर ने बोल के लाऊं चाची, हैं? ले बेटा, ले तावला रे। क्या हो गया मेरे बेटे का? अच्छी दाऊं गया था। बंद कर लो। के तकलीफ है डॉक्टर साहब? तकलीफ का तो जी देखो बात नू है, इन्हें एक बार हॉस्पिटल दिखा लो भिवानी। इबे तो मन्ने इसकी पेन किलर का इंजेक्शन दे दिया है, इनका आराम हो जाएगा और बाकी आप इसने भिवानी ले जाओ। डॉक्टर साहब, मैं एकदम जाऊँ था माहले, मन्ने चक्कर आ गया। डॉक्टर साहब, जमा ठीक ठाक गया था यो, और पाणी पींदे ही उल्टी पड़ गई इसका। यो के सिस्टम है? देख आंटी, के बावली बात करो हो, मैं के पवन का भीतर बैठा हूँ? इसे खातर तो मैं कहूँ हूँ अक बस हम इसने भिवानी ले जाओ, हॉस्पिटल में इनकी रिपोर्ट आऊंगी, जिद बेरा लगेगा कि इनका एक अचानक उल्टी क्यों आई है। तो डॉक्टर साहब, ठीक सै, कोई बात कोनी। तब ताऊ चालो इबे। बहन चलेंगे, चल भाई। चल तो उठा भाई ने। बजरंग वाली गाड़ी आड़े खड़ी पाओगी। नाटे भी कोनी वो। तू के करेगी चाची, हम रहे रे। ना बेटा, मेरा जी कोनी। ना, ना, आड़े रे तू। हाँ बेबे, बता के बात थी? मैं नू पूछूं, या दिक्कत इसके इब्बे हुई है या पहले से थी? देख, तू तो अड़े घणे साल तै रहवे, अर मैं तो इब्बे इब्बे आई हूँ। देख बेबे, मैं तो के बताऊं, नू चक्कर आता तो मन्ने कदे देख्या कोनी ताऊ जी आके। नू चक्कर? इसका मतलब किमे और होया करता? तमन्ना, बता बेबे, मेरा दिल बैठा जावे, किमे तो बोल। देख, तू मेरे भाण है, गाँव की है, अर यो रिश्ता ज्यां तै ना कराऊं थे हम, फिर भी काका का आगे हम बुरे हो गए। क्यों? काका नू सोचे जानबूझ कर रिश्ता कोनी करवावां, इसकी किडनी खराब है। किडनी खराब? हाँ बेबे, अर संभाल अपना आप ने, नू टूट्या तै किमे फायदा कोन्या। तम या बात मन्ने पहला बता देंदे तो थारा के बिगड़ जांदा। हम रिश्ता ही ना करवा रहे थे, लेकिन काका ने बात तो कोन सुनी ना, ना म्हारा आगे जिक्रा करया कि किस गेल्या रिश्ता करया है, किस गेल्या नहीं। के बतावां थे, इब किम्मे फायदा कोनी पछताण का। अर नू किम्मे कोनी हो रह्या, ठीक सै यो, एक किडनी तै भी लोग जीवे हैं। बस नौकरी छुड़वा दो इसकी, अर घर ने ध्यान रखो, दावा अच्छा खुआओ पियाओ। ठीक सै बेबे, तन्ने भी के दोष दूं, अर यो तो मेरे भाग्गां में लिखा था, इब तो भुगतना ही पड़ेगा। कोई बात ना, सूण सामण आड़े क्यां तै खड़ी हो सै, कर ले तू भी तेरा काम। रास्ते में पड़्या है वो सामान सारा, तूड़ी गेरां थे हम तो, पल्ली जेली उड़ै ही पड़ी सै, कर ले काम। ठीक सै। हनुमान, ओ हनुमान। राम राम जी। के राम राम न्यू तेरी? अरे बेशरम, गंदे, नीच आदमी, तन्नै शर्म नहीं आई इतनी बड्डी बात लकोती आणा? चौधरी साहब, बात के होगी? अरे हो रहा चौधरी, शर्म आवै तेरे तै चौधरी कहती आणा मन्नै। ए लाडो, कोई बात कोनी, मैं आ गया बेटा। बाबू, तन्नै मेरी जिंदगी खराब कर दी। बेटा, मन्नै बेरा ना थी ये इसे लिकड़ आवैंगे। अरे, इतनी बड़ी बात क्यों लकोई मेरे तै? चौधरी साहब, किमे बात तो बताओ, के बात होगी? बात तमनै कोनी बेरा के हो रही थारे घर में? हमने न्यू सोची जी, क्यों चिंता कराई थारे तै? या बात मेरे तै पहला क्यों ना बताई तमनै? अक उसकी दोनों किडनी खराब है, अपने बाबू की एक किडनी पे जीण लाग रहा सै वो। अरे मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी तमने। चौधरी साहब, के बतावां, जो गलती होणी थी, वा तो हो ली। इब तो सांप लिकड़ गया, लकीर पीटां हां। मैं तो दोनों किडनी दूं था, डॉक्टर ने ली कोनी। मेरा बेटा ठीक हो जा यार, और जो होना था वो तो हो लिया, मानना हमारी गलती है। फिर चौधरी साहब, आपने वो चाला क्यों करया? अरे एक किडनी आला आदमी है, काल नै उसकै किमे हो गया, मेरी छोरी किसकै लागेगी? विधवा हो जाएगी या, क्यूकर जिंदगी काटेगी या? न्यू ना बोलो जी, आज के दिन घणे लोग हैं जो एक किडनी तै जीवैं हैं। के हो गया? बोझ भार का काम नहीं करदे हो, धूल मिट्टी का, कम तै कम बैठे तो दिखैं हैं। सबर करो, हमने कर रखा जिस तरह। मेरे बस की सबर कोन्या चौधरी साहब, मेरी इतनी छाती कोन्या। छोरी की आंख्यां में आंसू देखियो, इसके ऊपर के बीत रही होगी। हमने भी बेरा है। चौधरी साहब, या तो थारी बेटी है, म्हारा भी तो बेटा है, म्हारी ए तो छाती देखो ने। कालजा लिकड़ लिकड़ आ मेरा बेटा के ना देख। हम भी तो माँ बाप सां जी। तो मैं भी तो इसका बाप हूँगा, मेरा कालजा भी तो रोता होगा। हाथ जोड़ूं हूँ जी, उस भगवान तै दुआ करो, इब तो मेरा बेटा ठीक होके घर नै आ जा। इब तो दुआ ही रहगी, और बच भी के गया जी। न्यू ना बोलो जी। जिस डर में तम जीण लाग रहे थे ना, अरे सारी उम्र ही उस डर में मन्ने जीणा पड़ेगा। छोड़ सारी बातां ने, न्यू बता, बटेऊ कड़ै एडमिट करवा रख्या सै? मेदांता में है जी। और आ जाओ, मैं भी चालूंगा, रोटी लेके जाणी मन्ने भी। कट्ठे चाल पड़ांगे, चाय पाणी पी ल्यो एक बार। या तकलीफ कै दिन तै थी जी उसके? कई दिन तै है जी। राम राम। राम राम बेटा। बेटा, तू क्यां तै आ गया? बेटा, एकला क्यां तै छोड़ आया भाई नै तू? एकला कोन्या चाची वो। और? मैं भाई कालू नै छोड़ के आया हूँ उस धोरै। फिर हम आवां थे। मैं न्यूए आया हूँ, पीछे तै घर संभालणिया भी तो चाहिए। थम जाओ, डांगर ढोर का मैं कर लूँगा। भाई किमे ज्यादा ही सीरियस है। मैं तो थामनै न्यूए बताण आया था, मेरी गऊ ब्याण तार है, जब आणा पड़ा मन्नै। मजबूर हूँ चाचा, ना तो उड़ै पड़ा रहंदा दिन रात भाई धोरै। सीरियस है? अरे संदीप, तन्नै यो के करया रे? अरे एक गुट्ठी के लालच में तन्नै मेरी छोरी का जिंदगी भर ती दुख दे दिया रे, ओ गंदे आदमी। कोई बात कोनी जी। सुण कुंडू, जो मन्नै बात बताई थी, उनमें रोल हो, जमीन में, नौकरी में, घर में, आदमियां में किमे कमी हो, तो मैं तेरा कसूरवार, ठीक सै। इब बाहरी बीमारी का और उसका भीतर का मन्नै के बेरा। संदीप, या कहाणी कर तो दी भगवान नै पवन भाई गैली, लेकिन तू झूठ ना बोलै अक तन्नै बेरा कोन्या था। तू और मैं कट्ठे ना आए थे उरै पवन भाई तै मिलण, तन्नै उस टाइम कोनी बेरा था अक इसकी किडनी फेल हो ली? भाई फराटा, मन्नै गुट्ठी का लोभ आ गया था। सेध ग्या नै, तेरा लोभ किसे की जिंदगी नै ले बैठा। अरे कम तै कम उस भगवान तै तो डरे रह। कोई बात कोनी जी। बेटा। मन्नै सारा बेरा था, मन्नै जब भी रिश्ता कोनी कराया, ना तो पवन तो मेरा भाई बरगा था, मन्नै पहला खड़ा दिखे था। लेकिन मैंने सोचा था किसी की जिंदगी बर्बाद करना गलत है। बेटा, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे बारे में कितना गलत सोचा और तू के लिकड़्या। कोई बात कोनी जी, वो भगवान है, सब ने देखे है। गलत के गैल गलत करवा के रहोगा और सही ने कदे गलत होण कोन दे। आज नहीं तो काल आंख सबकी खुलणी है। थामने आज बेरा पाट्या, आज नहीं बेरा पाटदा तो काल बेरा पाट जांदा। लेकिन मैं अगर सही हूँ तो सही साबित आपे हो जाऊंगा। बेटा, मेरे तै बहुत बड्डी भूल होगी, आदमी पछाणन में गलती कर गया मैं। कोई बात कोनी, थाम बैठो, आराम करो। सारी गलती म्हारी है जी, हमने उस बात का बेरा था। भाई साहब, पौना हो लिया। हैं? लीला। भाई, तू के बोलण लाग रहा है? तन्ने बेरा भी है? सही में भाई, मेरे तो फोन आया था। कहूँ था ना हनुमान तन्ने मैं, होगी ना बर्बाद मेरी छोरी की जिंदगी। हिम्मत तै काम ले चाचा। बेबे, संभाल अपना आप ने, हिम्मत तै काम ले। किस्मत में लिख्या था, वो हो गया। इब रोया किम्मे कोन धरया। कोई बात कोन चाचा, माड़ी के बेरा किस्मत बन जा, यो बखत नहीं बेरा हुंदा के करवा दे। सारी गलती मेरी सै। अरे दिहाड़ी थारे ती 700 मिल्या करदी अर दिया करदा 500। उस भगवान का घर न्याय सै रे, आज बेरा पाट्या मन्ने, मेरा घर का ताला ला दिया उसने। कोई बात कोन चाचा, इब तू टूटे ना। देख भाई, वो भगवान ने प्यारा हो गया, लेकिन इस घर की जिम्मेदारी आपके कंधे अब छोड़ गया है। अगर आप न्यू टूट गए तो कौन संभालेगा पीछे तै? बस चाचा। भगवान ने एक बेटा दिया था, वो ठा लिया। म्हारा कौन रुखाळा होगा इस ढूंढ में ही में? ताई, रुक तो। अपना रुखाळा भगवान है ताई। हमने ठा लेंदा भाई भगवान। ए मालिक, म्हारा के बड़ लगावेगा। अरे इसने इसकी मजदूरी खा ली, इसमें मेरा के कसूर? इसने गुट्ठी खा ली, इसमें मेरा के कसूर? चाचा, तन्ने तेरा लोभ खा गया। हाँ, ठीक है ये। हम बेटी के मोह में पड़ गए, आगा पीछा किम्मे नहीं देख्या। कोई बात कोनी, सब सही करेगा भगवान, हिम्मत तै काम लो। ये सही करेगा रे। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, वैसे तो हर एक वीडियो अपनी शिक्षाप्रद है, लेकिन इसमें थोड़ा हटके है। जो अपना युवा बालक सै ना, हाँ। हुंकारे भरे बस थाम भी भरे आ रहो। सही बात है। तो जिस तरह अपना जो युवा बालक सै, वो देसी खाणा ने छोड़ के ना, ये प्रोटीन के पीछे पड़ रहा है। और भी घणी चीजां, प्रोटीन तो न्यारी भी, गोली भी आवे और भी कैप्सूल भी आवे हैं, लेकिन ये घणी अच्छी चीज कोनी मेरे भाई। क्यों अपने बूढ़ले 100-100 साल के होके चले गए, और वे के खाया करदे? बाजरे की खिचड़ी, दलिया, और भाई बाजरे के रोट, राबड़ी। राबड़ी, टिंडी का घी, और एक इसमें थोड़ी दिखा, और भी दिखा एक चीज, देसी गां का घी, जो शुद्ध हो है बिल्कुल। और बाकी भाई, हम तो के समझावां, हमारा था प्रयास। बाकी केपी भाई कुछ कहना चाहो है? देखो, जो आजकल के ये नौजवान साथी हैं, ये सप्लीमेंट खाण तो लाग रहे हैं, और वह महीना दो महीने उन पर असर दिखावे हैं, उनकी बॉडी बन जा, तकड़े हैं, तो वह और ज्यादा ल्यावे हैं, अक मैं और थोड़ा ठाडा हो जाऊंगा, लेकिन नहीं, वह अंदर ही अंदर आप लोगां ना खोखला करण लाग रहे हैं। आपकी लीवर, किडनी, सब कुछ को डैमेज कर देंगे एक न दिन। तो भाई, इन चीजां तै बच के रहो। अपना जो घर ना भोजन बना है ना सादा, उसे ना खाओ। एक उदाहरण और दूं मैं। इब नू बताओ, पहले आपां खाद गेरा करदे, मान लीजिए खाद गेरा हाँ, क्यों हम भाई धान में देख कै कट्टे गेरा हाँ, 4 बीघे दा, 5 बीघे दा, क्यों हम भी जमींदार, हमारे रेवड़े हाँ, पहले म्हारे बाप दादा ने जमींदारा करया है। और पहली बिना खाद का वा धरती पैदा दिया करदी, और इब एक बार टाल कर दो खाद की, दाना कोन जामे। एक बात और। यही तो जीवन का सब, इस तरह अपना शरीर है, जिस तरह इसने आदत करोगे ना, उसी ही पड़ेगी। हाँ, बोल भाई फराटा। जै किसी की ऐंठ काढ़नी है तो मेहनत करके काढ़ियो। डब्बे के सारे किसी की ऐंठ नहीं लिकड़ेगी, अगर एक बार लिकड़गी तो थारा जी पक्का लिकड़ेगा। हाँ। सही बात है भाई। क्योंकि यही हमारा उद्देश्य था कि हम पब्लिक को कुछ दिखाना चाह रहे थे, ठीक है। जय हरियाणा, जय हरियाणवी। चलो भाई, बहुत बढ़िया सब। ठीक।